नाज़रीन, आवाज़ टीवी जे प्रोग्राम दी एज विथ मोहसिन बबर में अवां खे भलीकार। नाज़रीन, पाकिस्तान में पानी जी दस्तियाबी दरियाउनि में ऐं टेम्परेचर्स जेके गर्मी पद आहिनि उन्हनि जे हवाले सां अॻकथी जेके आहे असांजो सदाईं मसइलो रहियो आहे। मेट डिपार्टमेंट ज़रूरु असांखे ॿुधाईंदो त हिन साल हेतिरियूं बरसातूं पवंदियूं, पर बहरहाल पोइ बि उहो बरसाति पवण खां कुझु ॾींहं अॻु में हुननि जे तरफ़ां कुझु अनाउंसमेंट थींदियूं आहिनि, जंहिंखां पोइ कुझु असांखे ख़बर पवंदी आहे त बरसातूं अचनि पियूं, केतिरियूं थींदियूं। इन बारे में का एक्यूरेट डेटा असां वटि न अची सघंदी आहे, जंहिंजे करे मसइलो थींदो आहे। असां वटि शायदि उहो सिस्टम अवेलेबल न आहिनि। सॼी दुनिया में काफ़ी एक्यूरेसी हाणे इन टेक्नोलॉजी में थी वई आहे, पर पाकिस्तान में अञा हिन जी खोट मौजूदु आहे। मेट डिपार्टमेंट असां ॿुधाईंदो आहे इरसा जेको सूबनि जे विच में पाणी जी विर्छ जो ज़िम्मेवार हिकिड़ो इदारो आहे, उहो बि असांखे 6 महीना पहिरीं ॿुधाईंदो आहे त हिन साल हेतिरी पाणी जी खोट थींदी। उहो छा ते बेस कंदा आहिनि? उहो बेस कंदा आहिनि हिकिड़ो मॉडलिंग सिस्टम हूंदो आहे, उन जे बेस ते हिस्टोरिकल जेके ट्रेंड हूंदा आहिनि पाणी जा उन जे बेस ते, मेट डिपार्टमेंट जूं रिपोर्ट्स ईंदियूं आहिनि उन जे बेस ते, पोइ उहो कैलकुलेशन कंदा आहिनि त हेतिरो पाणी दरियाउनि में ईंदो ऐं असांखे जेको आहे पाणी जी ख़बर पवंदी त केतिरी दस्तियाबी आहे ऐं एतिरी खोट थींदी, एतिरो सूबनि खे पाणी मिलंदो ऐं बाक़ी जेका आहे खोट थींदी। पोएं साल छा थियो, असांखे खोट जो ॿुधायो वियो, पर पोएं साल पाणी जेको आहे 124 मिलियन एकड़ फीट पाणी असांजे दरियाउनि में मौजूदु हो। जॾहिं त असांजो सिस्टम सिर्फ़ु 114 मिलियन एकड़ फीट जी कैपेसिटी आहे हुनजी, उहो पाणी जेको 1991 वारो जेको ठाह आहे पाणी जो, उन हिसाब सां असांखे पाणी दस्तियाब थींदो आहे। पर पोएं साल छाकाणि त सतलुज मां पाणी आयो, रावी मां बि इंडियन साइड्स खां बि काफ़ी पाणी असांजे दरियाउनि में छॾे वियो, उहो बि असांखे 10 खनि मिलियन एकड़ फुट उहो पाणी एक्स्ट्रा थियो। उन खां अलावा तव्हांखे यादि हूंदो बलूचिस्तान में जॾहिं असांजी बारिश थी ऐं ॿोॾूं आयूं, असांजा वेस्टर्न ज़िला काफ़ी ॿुॾा, जंहिंमें सॼो दादू ऐं कंबर शदाद कोट वारा इलाइक़ा इहे काफ़ी ॿुॾा। बलूचिस्तान में काफ़ी पाणी आयो, उनजे लाइ बि ख़्यालु कयो वञे पियो त 8 खां 10 मिलियन एकड़ फीट पाणी हिते आयो, पर असांखे ख़बर न पइजी सघी त बारिशूं ज़रूरु थियूं, बारिश जी ख़बर हुई, पर केतिरो पाणी ईंदो हिनजी ख़बर न पइजी सघी, तंहिंजे करे एतिरो नुक़सानु थियो। उनमें घटि में घटि माण्हुनि खे नुक़सान खां बचाए सघिजे पियो। असां वटि सिस्टम अवेलेबल न आहिनि जंहिंसां असां उहो पाणी स्टोर करे सघूं ऐं उहो पाणी दरियाउनि में हलियो वञे थो ऐं उन खां पोइ इलाइक़े खे बि तबाह करे थो, पर असां उन पाणी मां लाभ हासिलु न करे सघंदा आहियूं। पाणी असांजे लाइ रहमत बजाए ज़हमत बणिजी वेंदो आहे। पोएं साल दरियाउनि में त एॾी ॿोॾ न हुई, पर इहे वेस्टर्न जेका जंहिंजी मां ॻाल्हि कयां पियो, असांजे सिंध जी जाबलू जेका पटी आहे ऐं कोहिस्तान खां वेंदे मथे बलूचिस्तान ताईं, हेसी ताईं असांखे मॉडलिंग असां वटि अवेलेबल न आहे। उते रिम स्टेशन्स लॻल न आहिनि मौसमियात खाते जा, जेके असांखे ॿुधाए सघनि त केतिरो पाणी अचे पियो। टेक्नोलॉजी जेका आहे असां वटि अवेलेबल न आहे। सो इन करे इन मामले ते ॻाल्हाइण लाइ असां अॼु हिन पंहिंजे प्रोग्राम में कोशिशि कंदासीं तव्हां सां ॻाल्हायूं ऐं थोरी तव्हांखे इंफॉर्मेशन पहुचायूं त असां वटि छा हिन साल सिस्टम, पोएं साल छा थियो, हिन साल छा सिस्टम अची रहियो आहे। इरसा पंहिंजे हिकिड़े इजलास में जेको हाणे थियो गुज़िरियल हफ़्ते, उन्हनि ॿुधायो त पाकिस्तान में 30 एकड़ दरियाउनि में पाणी जी खोट थींदी। 30 एकड़ जो मक़सदु आहे त असां वटि जेको पाणी आहे दरिया में जो सिंध खे मिले थो, 45-46 MF पाणी जेको मिलंदो आहे, उन में 30 एकड़ खोट थींदी, जंहिंजो मक़सदु आहे असां वटि पाणी वञी 38 MF खनि असां वटि बचंदो पाणी ऐं उन जे बेस ते असां 37-38 थिए थो, उहो वञी असां वटि पाणी बचंदो आहे, उन में असां पंहिंजा फसल जेके आहिनि पोखींदा आहियूं। पर अगेन प्रॉब्लम इहो आहे त इहो पाणी जी एक्यूरेसी केतिरी आहे। असां इन बुनियाद ते पंहिंजो फसल जा एस्टिमेट ठाहींदा आहियूं, असां पंहिंजी पोखाई कंदा आहियूं। ख़रीफ़ जा फसल धार हूंदा आहिनि, रबी जा फसल धार हूंदा आहिनि, पोइ असां उन जे बेसिस ते पंहिंजी पोखाई कंदा आहियूं, छाकाणि पाणी एतिरो ईंदो तंहिंजे करे फसल बि एतिरो पोखिबो। पर इहो सॼो जेको अॻकथी जो सिस्टम आहे, इहो हिकिड़ो फसलुनि जे लाइ, ज़रात लाइ, मुल्क जी इकोनॉमी लाइ, ॿियो वरी ॿिए पासे फ्लड्स खां माण्हुनि खे बचाइण लाइ, तबाहियुनि खां बचाइण लाइ, नुक़सान खां बचाइण लाइ बि इहो अलर्ट सिस्टम, इहो अॻकथी वारो सिस्टम अचणु घुरिजे। कुझु माण्हुनि जो ख़्यालु आहे, जेका हिकिड़ी कुझु ख़बरूं आयूं मीडिया में बि, त हिन साल ड्राउट बि थी सघे थो। हाणे इहा हिकिड़ी अजीब सूरत हाल आहे त हिकिड़े पासे कुझु माहिर चवनि था त हिन इलाइक़े में, असांजे इलाइक़नि में ॾुकर वारी सूरत हाल, ख़ुश्क साली बि थी सघे थी। कुझु माहिरुनि चवणु आहे न पाणी बहितर ईंदो, कुझु माहिरुनि चवणु आहे त जून ताईं को पाणी जी को बहितरी आहे, टेम्परेचर बि मथे वधंदा, पर पाणी जी अवेलेबिलिटी बहितर हूंदी। मॉनसून जा परे आहे, मॉनसून जा अगस्त में, जुलाई अगस्त में, असांखे सेप्टेंबर में, इन्हनि सीज़न्स में जेके आहिनि मॉनसून जी अॻकथी आहे, पर हींअर केतिरी अॻकथी करे सघिजे थी पाण ते ॻाल्हाए न सघूं। अॼोके प्रोग्राम में असां कोशिशि कंदासीं इन मुख़्तलिफ़ पासनि ते, मुख़्तलिफ़ पहलुअनि ते, मुख़्तलिफ़ रुखनि में तव्हां ते का इंफॉर्मेशन पहुचायूं, पंहिंजे माहिरनि से ॻाल्हायूं, जीअं तव्हांखे ॿुधाए सघूं त इहो सिस्टम कमु कीअं कंदो आहे, पोएं साल छा थियो, ईंदड़ साल में अॻकथी छा आहे, पाणी जी दस्तियाबी, बारिशुनि जी दस्तियाबी ऐं जेके गर्मी पद आहिनि, टेम्परेचर्स आहिनि, उहे केसि ताईं हद ताईं पहुचंदा। सो असां सां गॾु रहजो। असां वटि जेको ब्रेक खां पोइ असांखे जॉइन कंदा मौसमियात खाते जा माहिर डॉक्टर शहज़ादा अदनान साहब, उन्हनि खां असां हाल वठंदासीं त हिन साल छा थियणु वञे पियो। असां गॾु
नाज़रीन वेलकम बैक। हाणे असां ॻाल्हि ॿोल कंदासीं इन सिचुएशन ते। मेट डिपार्टमेंट मां माहिर आहिनि, मौसमियाती माहिर आहिनि, उहे असांखे ॿुधाईंदा त छा सूरत हाल रहंदी। शहजाद अदनान साहब असांखे ज्वाइन कयो आहे। शहजाद साहब बहुत शुक्रिया, आपने हमें ज्वाइन किया। शहजाद साहब, आपकी नज़र में अब जो नेक्स्ट सीज़न है हमारे पास, उसमें क्या सिचुएशन होने जा रही है? बातें चल रही हैं कि पानी की क्योंकि कमी होगी, इसलिए ड्राउट की सिचुएशन भी की उसकी भी इतलात है। जी मोहसिन साहब, बहुत शुक्रिया प्रोग्राम में बुलाने का और इससे इम्पोर्टेंट इश्यू पे आप ये जो डिबेट कर रहे हैं। एक्चुअली आपको पता है कि पाकिस्तान जो है एक क्लाइमेट चेंज के लिहाज से जो इम्पैक्ट्स हुए हैं उसमें बहुत वल्नरेबल है, यानी 8वां रैंक करता है दुनिया भर में। और अभी हम पिछले अगर दहाई से देखें, पिछले 10 सालों में 15 सालों का डाटा अगर देखते हैं तो बहुत तेजी से यहाँ पर क्लाइमेट चेंज के इवेंट्स हुए, जिनमें 2000, 2001 और 2002 में ड्राउट्स आए, फिर 2009 में ड्राउट आया, उसके बाद 2010 का फ्लड था, फिर 2011, 12, 13 में प्रेसिडेंटेड जो है वो रिवराइन फ्लडिंग हुई, फिर 2018 में, 2021 में जो है सिंध और बलूचिस्तान में ड्राउट की एपिसोड हुई, जिससे 45 से ज्यादा डिस्ट्रिक्ट जो है इन पे इम्पैक्ट हुआ और तकरीबन 65 लाख से ज्यादा लोग जो थे और उनका लाइफ स्टॉक जो बलूचिस्तान और सिंध में पर्टिकुलरली उन पे इम्पैक्ट आया। 2022 आपके सामने है कि 6 क्लाइमेट एक्सट्रीम इवेंट हुए जो दुनिया में एक रिकॉर्ड है। और इसमें आपने पहले हीट वेव भी देखी, गिलॉफ के इवेंट हुए, ड्राउट्स आई, हीट वेव हुई और फिर उसके बाद फ्लडिंग हुई। ये वो फ्लडिंग थी जिसकी तारीख में मिसाल नहीं मिलती। अनप्रेसिडेंटेड मॉनसून में बारिशें हुई और ये रिवराइन फ्लडिंग नहीं थी, फ्लैश फ्लडिंग नहीं थी, ये एक इंस्टेंट रेनफॉल इवेंट, जहां यानी बारिश होती थी वहीं पर इसका इम्पैक्ट हुआ और वो पानी काफी महीनों खड़ा रहा। इस साल भी आप देखें, अभी तक तो सिचुएशन नॉर्मल है। विंटर में जरा हमारे लिए प्रॉब्लम हुई कि इस साल मौसम सरमा की बारिशें मुल्क भर में इतनी अच्छी नहीं हुई, पहाड़ों पे बर्फबारी नहीं हुई, जिसकी वजह से पानी की शॉर्टेज, जैसे आपने जिक्र किया कि दरियाओं में ऑलरेडी जो आपके रिजर्वायर हैं और जो दरिया हैं वो ऑलरेडी उन कंडीशन चल रही हैं। अब ये हमारे पास फेज आ रहा है अप्रैल, मई और जून, अगले 3 महीने ये बड़े इंपॉर्टेंट हैं कि एक तो टेम्परेचर बढ़ेंगे, हीट वेव्स जो हैं वहां आएंगी आएंगी। ये साउथ में ज्यादा वल्नरेबल है, जिसमें पर्टिकुलरली सिंध के सेंट्रल पार्ट है, मोइंजोदड़ो, लाड़काना, नवाबशाह का जो रीजन है वो हो गया। और इसके अलावा थरपारकर है, उमरकोट, सांगड़, इन एरियाज में, कराची में भी जून में और जून में इस चीज की प्रॉबिलिटी है कि वहां भी टेम्परेचर इंक्रीज होंगे और हीट वेव जो है वो प्रीवेल कर सकती है। इसी तरह बलूचिस्तान वगैरह में भी जो सेंट्रल पार्ट है बलूचिस्तान के और जो कोस्टल एरियाज हैं वहां पर भी जो है हीट वेव के भी चांसेस हैं। और बलूचिस्तान में क्योंकि इस दफा मौसम सरमा की बारिशें अच्छी नहीं हुई और आगे भी अगले 3 महीनों में कोई हम अच्छा रेन का सिस्टम नहीं देख रहे, तो वहां भी खुशक साली के इम्कानात जो है वो नजर आ रहे हैं कि आने वाले दौर में जब टेम्परेचर बढ़ेंगे, हीट वेव आएंगी, तो वो जो खुशक साली है उसके असरात जो है हो सकता है वो नमूदार हो, पर्टिकुलरली चागली डिस्ट्रिक्ट है, वाशु, केज, इन इलाकों में। मॉनसून जो है इस साल अभी तो प्री मेच्योर है कहना है कि उसका बिहेवियर कैसा होगा, लेकिन जो हमारे पास अभी तक जो डाटा आया है मॉडल्स का, उसके मुताबिक इस दफा भी मॉनसून हमें काफी अच्छी नजर आ रही है। जो पाकिस्तान के नॉर्थ ईस्टर्न साइड है, जिसमें पंजाब के इलाके हैं, सियालकोट, शेखुपुरा, लाहौर, नारोवाल, और इसी तरह साउथ ईस्टर्न पार्ट जो है जिसमें थरपारकर, उमरकोट, सांगड़ वगैरह, ठट्ठा, बदीन, ये इलाका, कराची और कुछ सेंट्रल पार्ट में हमें मॉनसून की बारिशें अच्छी नजर आ रही हैं अभी तक जो मॉडल्स की प्रोजेक्शंस हैं। लेकिन इसके बारे में हतमी फैसला जो होगा जब मॉनसून इंडिया में मई में ऑनसेट होगा और इसके सिस्टम मूव करेंगे पाकिस्तान की तरफ, जो तकरीबन मिड ऑफ जून के बाद जो ये सिस्टम मूव करते हैं, पाकिस्तान अप्रोच करते हैं, तो फिर सिचुएशन मजीद क्लियर होगी कि उनकी इंटेंसिटी कितनी होगी और वो किस एरिया में जो है ज्यादा इम्पैक्ट करेंगे। इसमें शाह साहब ये बड़ी अहम आपने बात की है कि जून तक आप देख रहे हैं, जो भी आपकी मॉडलिंग आप लोग करते हैं उसके हिसाब से नॉर्मल बारिशें हैं या इससे अबव अबव नॉर्मल जो है सूरत हाल मेट की रहेगी, हमारे सारे सिस्टम की रहेगी। उसके बाद आप कह रहे हैं कि जून के बाद कोई हम देख सकेंगे कि क्या होगा मॉनसून में, लेकिन जून तक आप देख रहे हैं कि नॉर्मल है अभी। जी, अभी तो जो है अभी तक हम अप्रैल, मई, जून में जो बारिशें हैं वो ओवरऑल पूरे मुल्क में
नॉर्मल के करीब रहेंगी। लेकिन मैं इधर नाजरीन की इतला के लिए अर्ज करना चाहूँ कि ये अप्रैल मई जून का जो महीना है, इसमें मई जो है बहुत ज्यादा ड्राई मंथ होता है, और मई और जून में फिर टेम्परेचर जो है वो इंक्रीज करते हैं। अप्रैल एक ट्रांजिशन फेज होता है विंटर से समर की तरफ, क्योंकि आप जा रहे होते हैं तो मौसम बहार से आप गर्मियों की तरफ जा रहे होते हैं। तो टेम्परेचर जो है इस दफा हम देख रहे हैं कि वो फर्दर अभी मिड ऑफ अप्रैल के बाद वो इंक्रीज करेंगे, और वो हीट वेव्स जो है आपको आना शुरू होंगी, और वो उनके इम्पैक्ट भी नजर आएंगे पाकिस्तान के मैदानी इलाकों में। पर्टिकुलरली सिंध उसका फोकस होगा, हॉटस्पॉट होगा, साउदर्न पंजाब उसका हॉटस्पॉट बनेगा, और इसी तरह जो हमारे मेगा सिटीज हैं जिसमें लाहौर है, फैसलाबाद, मुल्तान, और इसी तरह कराची का सिनेरियो जरा डिफरेंट होगा, लेकिन जो सेंट्रल पार्ट है जिसमें सक्खर, लाड़काना, मोइनजोदड़ो, नवाबशाह, ये जो एरिया, दादू पर्टिकुलरली, इन एरियाज में, और उमरकोट, सांगड़ और थरपारकर, इन एरिया टेम्परेचर जो है वो 40 को क्रॉस करते हुए नजर आएंगे, और जिसकी वजह से जो है और इन इलाकों में बारिशें नॉर्मली इतनी ज्यादा नहीं होती, यानी अगर हम एग्रीगेट करें 3 महीनों की बारिश का, तो वो 30 से 40 मिलीमीटर एवरेज रेनफॉल बनती है 3 महीनों की। तो यानी इसका मतलब नॉर्मल के या नियर टू नॉर्मल रेनफॉल होंगी। लेकिन उसके बाद मॉनसून में जो अभी तक मॉडल्स बता रहे हैं कि वो जो साउदर्न पार्ट है और जो नॉर्थ ईस्टर्न पार्ट है वहां पर बारिशें अच्छी हैं, लेकिन ये अभी प्री मेच्योर है कहना कि उसकी इंटेंसिटी किन एरियाज में है वो ज्यादा होगी। लेकिन शायद साहब आप बता रहे हैं कि जो हीट वेव है, जो टेम्परेचर है वो बढ़ेंगे, शायद वो नॉर्मल से ज्यादा ऊपर जा सकते हैं इसी, क्योंकि यही अरसा है कि अप्रैल में जून में बहुत ज्यादा गर्मी पड़ती है। तो ये आप समझते हैं कि ये हीट वेव नॉर्मल से ज्यादा होगी जैसे होती है हमारे पास? जी बिल्कुल ऐसे ही है। अगर आपको मोहसिन साहब याद हो कि 2022 में आपकी मार्च में टेम्परेचर जो थे वो 40 से क्रॉस कर गए थे, और उस वक्त चोलिस्तान में एक हीट वेव का पीरियड हुआ, 41 दिन हीट वेव रही। पाकिस्तान की तारीख में इतनी बड़ी हीट वेव का दौरानिया कभी नहीं रहा, जिसमें भावलपुर, भावलनगर और रहीम यार खान में वो हीट वेव जो थी वो 12 मार्च से स्टार्ट हुई, और वो मिड ऑफ अप्रैल तक वो प्रसिस्ट की, और जिसमें टेम्परेचर 5 से 7 डिग्री अबव नॉर्मल थे। बाद इलाकों में वो 13-14 डिग्री अबव नॉर्मल रहे, यानी टेम्परेचर दिन के औकात में 45 डिग्री से ऊपर रहे। तो इस दफा भी अप्रैल में अभी तक तो जो टेम्परेचर है वो 35 से 40 के दरमियान है। उमरकोट और यानी पर्टिकुलर 40 को टच किए मार्च में भी, लेकिन मिड ऑफ अप्रैल के बाद क्योंकि वैसे ही सीजन चेंज हो रहा होता है, तो हम देखेंगे कि सिंध में और उसमें आपको टेम्परेचर 40 से क्रॉस करते हुए नजर आएंगे, और वो फिर प्रिसिस्ट अगर वो करेंगे 45 को आपको लिमिट करेगी, और बाद इलाकों में 45 से ऊपर भी जा सकते हैं। तो आपको डेफिनेटली हीट वेव जो है 1 से 2 एपिसोड एंड ऑफ दी अप्रैल, यानी मिड ऑफ अप्रैल से एंड ऑफ दी अप्रैल आपको नजर आएंगे। और मई जून तो आपको पता है कि वो हॉटेस्ट मंथ है, और उसमें वो फिर आपको उसकी फ्रीक्वेंसी जरा ज्यादा नजर आएगी। इशारा साहब, एक और बड़ी अहम बात है, क्योंकि पानी की, वाटर की जो अवेलेबिलिटी हमारे पास सारे पाकिस्तान में, वो बेस करता है कि हमारे नॉर्दर्न एरियाज में किस तरीके से बारिशें पड़ी हैं, कितनी हीट वेव होगी, और वहां पर वो मेल्ट होगा, उनके सारे ग्लेशियर्स मेल्ट होंगे, हमारे दरिया में पानी आएगा। उस मॉडलिंग पे कैलकुलेशन की जाती है। तो इस मरतबा 30-32% कम पानी की तवक्को की जा रही है। आपके हिसाब से, क्योंकि आप भी इनपुट देते हैं इरसा को, और इरसा उस बेस पर उसकी मॉडलिंग करता है, तो आप क्या समझते हैं कि नॉर्दर्न एरियाज की क्या सूरत हाल रहेगी वाटर अवेलेबिलिटी की? जी बड़ी अच्छा आपने पॉइंट रेज किया। देखें इस दफा मैंने जैसे अर्ज किया कि विंटर की जो स्नो है वो नहीं हुई पहाड़ों पे, तो डेफिनेटली ये हमारे लिए बड़ी ब्लेसिंग होती है। जो सर्दियों में जो बर्फबारी होती है, और फिर वो जब टेम्परेचर राइज होते हैं तो बर्फबारी, जो बर्फ है वो मेल्ट डाउन होकर हमारे रिवर में वाटर की फॉर्म में कंट्रीब्यूट करती है, और रिवर का रन ऑफ बढ़ाती है, जिससे हमारे रिजर्वायर की सिचुएशन इंप्रूव करती है। इस दफा एक्चुअली जब स्नो नहीं हुई है तो डेफिनेटली जो इम्पैक्ट होगा वो ग्लेशियर के ऊपर होगा, और वो जब टेम्परेचर राइज होंगे नॉर्दर्न एरिया, गिलगित बल्तिस्तान में या बलाई खैबर पख्तूनख्वा में, तो उसका इम्पैक्ट ये होगा कि आपको ग्लेशियर लेक आउटबर्स्ट फ्लडिंग जो है, गिलॉफ के इवेंट्स आपको ज्यादा नजर आएंगे, और उस इम्पैक्ट की वजह से हो सकता है बहुत ज्यादा मटेरियलिस्टिक डैमेज वगैरह भी हो, आपको नजर आए उधर गिलगित बल्तिस्तान वगैरह में। लेकिन तरबेला जो हमारा मेजर रिजर्वायर है, वो आपको पता है कि वो तकरीबन 80 to 85% डिपेंडेंट है ग्लेशियर और स्नो मेल्टिंग पे। तो वो मिड ऑफ अगस्त जाके वो नॉर्मली फिल हो जाता है उस पे, क्योंकि रेन की इतनी डिपेंडेंसी नहीं है। प्रॉब्लम हमें आ रहा है मंगला डैम के ऊपर। मंगला जो है हमारी वो मैक्सिमम कैपेसिटी पे, जब से उसकी अपलिफ्टिंग हुई है तो वो मैक्सिमम कैपेसिटी पे फुलफिल नहीं होता नॉर्मली। एक तो ये है कि उसका कैचमेंट एरिया मेजोरिटी जो है
वो इंडियन जो ऑक्युपाइड कश्मीर रीजन है वहां पर है, और वो तकरीबन 70 to 80% डिपेंडेंट रेनफॉल के ऊपर। अगर कैचमेंट में रेनफॉल नहीं होती तो मंगला पे जो है वो स्ट्रेस आने का अंदेशा है, जिसकी वजह से जो है इनफ्लो जो है रिवर्स में और फिर आगे जो वाटर डिस्ट्रीब्यूशन है उसमें चैलेंजेस आ सकते हैं। तरबेला में ऐसे इतना इम्पैक्ट नहीं आएगा, लेकिन मंगला बड़ा डिपेंडेंट है मॉनसून की रेनफॉल के ऊपर। तो वो चीजें हमें देखनी पड़ेंगी कि सिस्टम, क्योंकि एक अच्छी चीज नजर आ रही है कि सिस्टम की ज्यादा प्रोजेक्शन जो है वो मंगला, चिनाब और रावी के कैचमेंट एरियाज पे अभी तक के जो मॉडल प्रोजेक्ट कर रहे हैं। लेकिन स्टिल देन कि अगर इंडिया उस पानी को स्टोर कर लेता है अपने जो उन्होंने डैम्स बनाए हैं, तो ऑब्वियसली हमारे पास पानी की अवेलेबिलिटी जो है वो कट शॉर्ट हो जाएगी। वो हमें अभी से ही प्लान करना पड़ेगा कि उस वाटर को किस तरह जो है हम मैक्सिमम वाटर को कंजर्व किया जाए और किस तरह से रेगुलेट किया जाए। जी शहजाद साहब, मेरा आपसे आखिरी सवाल ही होगा कि सिंध में आपने देखा कि पिछले साल पानी एक्यूमुलेट बहुत हुआ था, बलूचिस्तान से पानी आया था, तो हमारे जो वेस्टर्न डिस्ट्रिक्ट हैं सिंध के, अपर सिंध के दादू से लेके ऊपर कंबर तक, ये सारे इलाके डूब गए थे और फ्लडिंग सिचुएशन हो गई थी। वो सिर्फ और सिर्फ बलूचिस्तान के टॉरेंट, हिल टॉरेंट से पानी आया था और हमारे लिए प्रॉब्लम हुआ था और जिले हमारे डूब गए थे। तो अब आप इस एरिया में पानी की एक्यूमुलेशन क्या देख रहे हैं कि यहाँ पर क्या प्रोजेक्शन है मानसून के, मानसून से पहले ही? देखें, जो बड़ी अच्छी आपने मोहसिन साहब बड़ा राइटली पॉइंट आउट आपने किया, ये हिल टॉरेंट्स जो हैं ये दुनिया भर में यहाँ की प्रिडिक्शन और यहाँ वाटर मैनेजमेंट एक बहुत बड़ा चैलेंज होता है। एक तो ये है कि जो स्लोप है बहुत स्टीप होती है और वाटर का रन अप बहुत ज्यादा होता है। 2022 में यही हुआ था कि जो हिल टॉरेंट्स में हुई और उसमें नेगाज में और आप जो उसके मुंसिल का जो नदी नाले थे उसमें बड़ी जो तुगयानी की कैफियत रही, और जो वॉल्यूम था वाटर का वो 1 लाख क्यूसिक या 1,30,40,000 क्यूसिक से ज्यादा जो मंचर में ऐड हुआ, और उसने फिर दादू, मेहड़, खैरपुर, नाती शाह की जो मुंसलिका तहसीलें हैं, तालुकात हैं, वहां बहुत इम्पैक्ट किया। बड़ा चैलेंज बन गया था। नॉर्मली ये जितनी भी हिल टॉरेंट्स हैं, यहाँ का वो कैचमेंट जो है, जितनी भी जो गाज है, वो उनका वो बलोचिस्तान बनती हैं ये जो हिल टॉरेंट्स हैं। नॉर्मली मॉनसून जो है वो इतना डीप पेनिट्रेट नहीं करती, लेकिन पिछले यानी 2022 में वो कोयटा तक अप्रोच की। तो ये ईस्टर्न पार्ट जो है, जो बारखान से लेकर लसबेला तक नीचे झलमक्सी, लोरालाई का जो एरिया है और बुकटी वगैरह का जो है, ये पूरा एरिया जो है ये मॉनसून की बेल्ट में आता है। तो यहाँ जो है अगर 20 से 25 मिलीमीटर भी रेनफॉल हो तो वो बड़ा अच्छा जो है ना रन ऑफ जनरेट करती है। तो अभी तो हमें सच ये अगले 3 महीनों में तो कोई इतना खास इम्पैक्ट नजर नहीं आ रहा कि कोई वहां पर बड़ी सिग्निफिकेंट सिस्टम प्रोड्यूस हो और कोई वो तुगयानी वाली या सैलाबी कैफियत पैदा करे। लेकिन मॉनसून के दौरान इसको रूल आउट नहीं कर सकते कि मॉनसून में नॉर्मली सिंध में जुलाई में 3 से 4 सिस्टम पेनिट्रेट करते हैं मॉनसून के, और वो इन हिल टोरेंट्स को पे जाकर जो है मॉइस्चर को जो है वो एक्सट्रैक्ट करते हैं, जिसकी वजह से ये जो आपने सुना होगा साउथ पंजाब में जो रोत कोई वगैरह के डीजी खान के एरिया है वहां पे भी सैलाबी कैफियत हो जाती है। इसी तरह जो ईस्टर्न बलोचिस्तान है, जो बार खान के रीजन है, वहां पे भी सैलाबी कैफियत। और इसी तरह जो आपका नॉर्थ वेस्टर्न जो पार्ट है, दादू वगैरह का जो रीजन है, इन एरियाज में भी सैलाबी कैफियत होती है, ये पूरी केरथर रेंजेस वगैरह में। तो वो जुलाई और अगस्त ये 2 महीने बड़े क्रिटिकल हैं होते हैं, जो हमें हिस्टोरिकल रिकॉर्ड मिलता है कि यहाँ पर ओवरऑल सीजन में 5 से 6 सिस्टम इम्पैक्ट करते हैं मुख्तलिफ इंटेंसिटी के, और जिसकी वजह से वहां पर जो है रन ऑफ रेट होता है। शहजाद साहब, एक और बड़ी अहम बात आपने इसी हवाले से की, क्योंकि मुझे अभी याद आ गई है कि यहाँ पर इंटरनेशनल डोनर्स है और कुछ फंडिंग्स है। इस बलूचिस्तान के इस पार्ट में कुछ रिम स्टेशन, कुछ रिकॉर्डिंग स्टेशन हमने नए एस्टेब्लिश करने थे मेट डिपार्टमेंट ने। तो वो काम क्या कहाँ पहुंचा है? क्योंकि उससे बड़ा फर्क पड़ेगा कि हमें पता चल जाएगा कि कितनी बारिश हुई है, ताकि नीचे कोई बंदोबस्त कर लिया जाए कुछ घंटों पहले। तो वहां पर स्टेशन जो है उनकी स्टेब्लिशमेंट कब तक मुकम्मल हो गई है या हो चुकी है? इस पर अपडेट दीजिएगा प्लीज। जी, बड़ा अच्छा मोहसिन साहब आपने क्वेश्चन किया। देखें, किसी भी डिजास्टर से बचने के लिए अर्ली वार्निंग सबसे इंपॉर्टेंट कंपोनेंट होता है कि इब्तदाई पेशन गोई और एक सफिशिएंट लीड टाइम पे अगर आप दे दें तो कम से कम आप लॉस ऑफ लाइफ बचा सकते हैं। तो जो महकमा मौसमियात का आपकी इतला के लिए, नाज़रीन की इतला के लिए मैं एक बता दूं कि हमें वर्ल्ड बैंक से फंडेड प्रोजेक्ट हमें मिला है,
जिसमें हम 300 के करीब ऑटोमेटिक वेदर स्टेशन जो है वो इंस्टॉल करने जा रहे हैं तहसील लेवल पर। और इसके साथ साथ मुल्तान में एक रेडार जैका के तामुन से लग रहा है, सखर में एक रेडार उसके लिए कमिटमेंट होगी, और इंशाल्लाह ताला वो रेडार जब इंस्टॉल होगा सखर में, तो ये जो हमारे पास जो ये दादू और इसका जो कैचमेंट एरिया में चैलेंजेस आते हैं कि यहाँ पर क्वांटिफिकेशन करना रेन की कितनी बारिश होगी, वो हमें बड़ी एक्यूरेटली उसकी असेसमेंट हो जाएगी। इसके साथ साथ ऑटोमेटिक वेदर स्टेशन जब इन एरियाज में लगेंगे तो वो आपकी फोरकास्ट जो है लीड टाइम वो बड़ा, क्योंकि फ्लैश फ्लड में लीड टाइम बड़ा कम होता है, नॉर्मली 1 घंटा से 2 घंटे तक लीड टाइम होता है। तो वो भी बारिशें जो हैं जब आप उसे क्वांटिफिकेशन करेंगे रडार की मदद से प्लस ऑटोमेटिक वेदर स्टेशन जब लग जाएंगे तो वो बड़ी हेल्प हो जाएगी। और उस प्रोजेक्ट में तकरीबन हम 7 रडार इंस्टॉल करने जा रहे हैं मुल्क के मुख्तलिफ हिस्सों में, उसमें बलोचिस्तान में, ग्वादर में, कोयटा में, चिराट में। और जो पुराने जो हमारे रडार हैं उनको अपग्रेडेशन भी होगी और इसके साथ साथ वो रिप्लेसमेंट भी होगी। तो ऑब्वियसली एक अच्छा नेटवर्क बन जाएगा जिसकी वजह से, और जब 300 AWS और हमारे पास इस वक्त 126 मेट के स्टेशन है, 86 अभी हमारे पास ऑटोमेटिक वेदर स्टेशन का नेटवर्क है, तो एक अच्छा बड़ा एक जब डाटा का वॉल्यूम बन जाएगा तो चीजें जो है वेदर फोरकास्ट उसमें भी इंप्रूवमेंट आपको नजर आएगी और उसका लीड टाइम भी बढ़ेगा। तो इन एरिया जो फ्लैश फ्लड इश्यूज हैं, इन चैलेंजेस को टैकल करने के लिए इंशाल्लाह ताला आफ्टर 2 to 3 years वी विल बी इन ए पोजीशन कि हम इनको बड़ा प्रिसाइजली क्वांटिफिकेशन कर सकेंगे कि किस नाले के किस कैचमेंट में कितनी बारिश होने वाली है और वो कितना फ्लड जनरेट कर सकेगी। तो ऑब्वियसली वो प्लानर्स के लिए, डिजास्टर मैनेजमेंट बॉडीज के लिए एक बड़ी ब्लेसिंग होगी सर। शाहिद साहब आपका बहुत शुक्रिया, आपने बड़ी अहम मालूमात हमारे साथ शेयर की। नाज़रीन, शहजादा अदनान साहब मौसमियात खाते में तव्हां ॿुधो त उन्हनि छा ॿुधायो आहे, उते कहिड़े तरीक़े सां कमु थी रहियो आहे। हाणे वठूं था ब्रेक खां पोइ इन गुफ़्तगू खे असां अॻिते वधायूं था, तव्हांखे वधीक इंफॉर्मेशन पहुचायूं। जी नाज़रीन, वेलकम बैक। असां हिन सीज़न में, ख़रीफ़ जे सीज़न में ऐं हिन जेके मॉनसून जो सावणी जो बरसातूं थियनि थियूं इन जी थोरो अॻकथी वारे मॉडलिंग ते, अॻकथी जे सिस्टम ते ॻाल्हि ॿोल कयूं पिया। असांखे ब्रेक ते वञण खां अॻु में मौसमियात खाते जे माहिरनि असांखे असां सां ॻाल्हि ॿोल कई, हुननि ॿुधायो त पाणी छा दस्तियाबी सूरत हाल आहे। हाणे मूंखे जॉइन कयो आहे डॉक्टर अल्ताफ़ सियाल साहब। इहे मुख़्तलिफ़ हिकिड़े GIS स्पेशलिस्ट आहिनि ऐं सिंध तनुजा एग्रीकल्चर यूनिवर्सिटी में पढ़ाइनि था, डीन आहिनि पंहिंजी फैकल्टी जा। ऐं हींअर जेके GIS एक्सपर्ट में जेकॾहिं चंद जेकॾहिं के आहिनि त उन्हनि डॉक्टर अल्ताफ़ सियाल साहब आहिनि, जेके आहिनि वाटर अवेलेबिलिटी जी ऐं हिन ते मॉडलिंग ते कमु कनि था। उन्हनि सां ॻाल्हायूं था। डॉक्टर साहब, वॾी महिरबानी तव्हां असांखे जॉइन कयो। डॉक्टर साहब, तव्हां छा था ॾिसो, ही पाणी जी जेका अवेलेबिलिटी जी सूरत हाल इरसा असांखे ॿुधाई आहे, मौसमियात खाते असांखे ॿुधाई आहे, 3% पाणी जी खोट ॿुधाइनि पिया हिन सीज़न में थियण वञे पई। तव्हांजी वर्किंग जेका आहे, जेका तव्हां पंहिंजी मॉडलिंग कई आहे GIS सिस्टम ते, ऐं जेका हिस्टोरिकल ट्रेंड्स आहिनि, उहे छा था ॿुधाइनि? साईं, ई पाणी पंहिंजी जेका अवेलेबिलिटी आहे उहा हर साल वेरी कंदी आहे। कॾहिं खोट हूंदी आहे त कॾहिं वरी पाणी जेको असांजो मुआइदो थियल आहे, इंटर प्रोविंशियल एग्रीमेंट आहे जेको 1991 उन खां वधीक हूंदो आहे। जॾहिं उहो मुआइदो थियल आहे 114 मिलियन एकड़ फुट ते। हाणे असांखे 114 मिलियन एकड़ फुट लास्ट ईयर जेको मूं कैलकुलेट कयो, असांखे पाणी होॾां बि आयो हो, पंहिंजूं जेके नदी आहे सतलुज खां बि आयो हो, रावी खां बि आयो, तो 124 मिलियन एकड़ फुट मिलिया। तो उन हिसाब सां असांखे जेको मुआइदो थियल आहे 1991 जो, उन मुताबिक़ पाणी मिलणु खपे। हा, जेका उन जी शिक नंबर 2 आहे। पर वरी बि इहो टिरुखी फार्मूला आणे ऐं जेको आहे सो सिंध खे खोट जो मुंहुं ॾियणो पवंदी। हिन दफ़े हिननि ही अकथी कई आहे त हेतिरी खोट थींदी। हाणे उहा अकथी ख़बर नाहे त कहिड़े बुनियाद ते ही कनि था पिया, छाकाणि त जेका प्रिडिक्शन आहे, पाकिस्तान मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट वारा बि चवंदा आहिनि त असांजी प्रिडिक्शन जेका ईअं सम्झो त 90% एक्यूरेट हिकु हफ़्तो असां अॻु में कंदा आहियूं। हाणे ही त 6 महीना अॻु जी प्रिडिक्शन आहे, 3 महीना अॻु जी प्रिडिक्शन आहे, त उन में एतिरी खोट सम्झ खां ॿाहिरि आहे। हाणे ही ॾिसो, पाण वटि मार्च में पहुतो, काफ़ी बरसातूं पहुतियूं ऐं जेको रिवर फ्लो आहे उहो 2.5 लख क्यूसेक ते वञी पहुतो हो त इन मार्च जी बरसातुनि जे करे, ऐं पाणी काफ़ी असां वटि एड थी वियो। हाणे ही अॻुवाट ई इहा कथी करे त हेतिरो पाणी खोट थींदी, उन करे हेतिरो पाणी घटि ॾिनो वञे। पर छा, जॾहिं असां वटि पाणी जी अवेलेबिलिटी सरप्लस में हुई, यानी 114 मिलियन एकड़ फीट खां वधीक हुई, त उन वक़्तु डिस्ट्रीब्यूशन जेका अकार्ड में ॾिनल आहे 1991 जे, उन जी शिक नंबर 2 मुताबिक़ थी हुई,
उहा ॾिसणो पवंदो, मुंहिंजे ख़्याल में कान थी हुई ऐं सिंध खे साॻी खोट जो ॾिसणो पियो। ऐं हींअर बि चई नथो सघिजे, छाकाणि जेका पंहिंजे मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट जी अक थी आहे उहा मूं त ॾिठो आहे त अक्सर करे सही न थींदी आहे। ॿियनि मुल्कनि वटि एडवांस टूल्स आहिनि, टेक्निक्स आहिनि, स्किल पर्सन आहिनि, जंहिंजे करे हुननि जी अक ईअं सम्झो त अबो 90% ठीकु हूंदी आहे। पर हिते पाण वटि ॾाढो ॾुखियो आहे चवणु त वेदर जेको आहे सो शार्टेज केतिरी थींदी या कीअं। इर्सा वारा कंदा आहिनि, हाणे उन्हनि जो मैकेनिज़म छा आहे, उहो किथां था इहो अंदाज़ो लॻाइनि, मूंखे उनजी बारे में न आहे नॉलेज त हू कीअं इन ते कनि था। पर जेका अवेलेबिलिटी आहे हिन वक़्तु जेको ट्रेंड आहे, मार्च में त असां वटि काफ़ी बारिशूं पई हुयूं ऐं काफ़ी अवेलेबिलिटी हुई। मुंहिंजे ख़्याल में दरियानि में काफ़ी बहितरी थी सघे थो। जून में असां वटि मानसून जी बरसातूं पोइ अर्ली मानसून पोइ हाणे उहो इर्सा वारा थी सघे थो PMDR जी इहा अक थी हुजे त हिन साल बरसाति घटि पवंदी या छा हूंदो। सो वधीक तव्हां वटि PMDR आया हूंदा, उन ॿुधायो हूंदो तव्हांखे। जी साईं। डॉक्टर साहब, इन जो मक़सदु आहे तव्हां हीउ जेको असां वटि इर्सा जो जेको वाटर अवेलेबिलिटी जो जेको मॉडलिंग आहे ऐं इहो जेको जंहिंजे बुनियाद ते ही सिस्टम कंदा आहिनि, उहो तव्हां हुन मां मुतमिन आहियो त इहो सिस्टम टेक्नोलॉजी सां सलाड़ियल न आहे ऐं इहो कहिड़े बुनियाद ते कंदा आहिनि? तव्हां माना सॼे सिस्टम खे इन अॻ कथी खे तव्हां रद्द कयो था? मां सम्झां थो सर, हीअ कनि था त जेको आहे बरसाति केतिरी पवंदी उहो हर महीने जे हिसाब सां इहे कथी कनि था त हेतिरी बरसाति पवंदी, हेतिरी कैलकुलेशन, हेतिरो पाणी ईंदो ऐं उन जे बुनियाद ते ही चवंदा त हेतिरा % शार्टेज वाटर जी थींदी, ख़ासि करे सिंध में केतिरी थींदी, पंजाब में, ओवरऑल सिस्टम में केतिरी अवेलेबिलिटी थींदी। हाणे लास्ट ईयर जीअं मिसाल पाण वटि सतलुज ऐं रावी वारो सिस्टम मां असां वटि 12 मिलियन एकड़ फुट पाणी आयो, जेको हिकिड़ो अनएक्सपेक्टेड हो, अचणो कोन हो। हाणे 12 मिलियन एकड़ फुट तमामु वॾो पाणी हो लास्ट ईयर जेको आयो। त ईअं चई नथो सघिजे, थी सघे थो हिन में बरसाति हिन साल घणियूं पवनि या घटि पवनि त जेका शार्टेज आहे 30 खां 60, मुंहिंजे हिसाब सां त एॾो एडवांस में कथी करणु मुनासिब न थींदो। पर डॉक्टर साहब, ही मॉडलिंग जो सिस्टम तो कई सालनि खां बल्कि ॾहाकनि खां कंदा अचनि पिया। ॿुधाईंदा आहिनि शुरू में, ख़रीफ़ जे रबी जे शुरू में असांखे ॿुधाईंदा आहिनि त हेतिरी शॉर्टेज थींदी। हाणे ज़रूरी न आहे त उहो आख़िर में अची सेम थिए। जीअं तव्हां पाण ॿुधायो त पोएं साल जी त अघ थियूं जेके उहे ग़लति साबित थियूं। 114 मां असांखे 124 मिलियन एकड़ फीट पाणी मिलियो, पर तंहिंजे बावजूद बि असांखे ॿुधायो त असां वटि खोट थींदी। सो इहो तव्हां त माना इन जे सिस्टम खे कीअं करणु घुरिजे? माना इहो एॾी अॻकथी कीअं कनि? ज़ाहिर कुझु त अॻकथी करणी पवंदी त जीअं माण्हू पंहिंजा फसल पोखे सघनि। पंहिंजी जेको पाणी ईंदो आहे, ईअं सम्झो त 80% असां वटि ईंदो आहे मानसून जे पीरियड में या गर्मियुनि में। बाक़ी 20% जे लॻभॻि उहो पाणी पाण वटि जेका अवेलेबिलिटी हूंदी आहे उहा हूंदी आहे रबी वारे सीज़न में। हाणे जॾहिं असांजी हीअ मानसून वारी पीरियड ख़तमु थी, उन खां पोइ असां चई सघूं था त हेतिरा % शार्टेज थींदी आहे। हाणे त असां मानसून अचण वारो आहे। हाणे उन जे अचण खां अॻु में ई असां एतिरी अॻकथी करे सघूं त हेतिरो थींदो। त हाणे इहो मुंहिंजी नॉलेज में कोन्हे त इहो कहिड़ो मैकेनिज़म आहे। त छाकाणि जो असां ॾिठो आहे त पाकिस्तान मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट वारनि जी पंहिंजी हिकिड़ो स्टेटमेंट आहे त असांजी जेका अॻकथी अबो 90% तॾहिं वेंदी जॾहिं असां हिकु हफ़्तो 2 हफ़्ता अॻु में प्रिडिक्शन कंदा आहियूं। 3-4 महीना वारी जेका प्रिडिक्शन आहे उहा एतिरी माना रिलायबल न, 50-50 थी सघे थी, 60% थी सघे थी। हाणे उन जे बुनियाद ते असां अनुमान लॻायूं, अॻकथियूं कयूं त माना 30% या 40% वाटर शार्टेज बीहंदी, चई नथो सघिजे। ऐं हाणे इंटरनेशनल इदारनि जे तरफ़ां का ॿी डेटा ईंदी हुजे ऐं उन्हनि जी कथी हुजे त पोइ उहा ॿी ॻाल्हि आहे। ऐं त उन जे बुनियाद ते ही चवंदा हुजनि त हिन साल मानसून घटि पवंदियूं नॉर्मल खां या अबो नॉर्मल थींदो। ऐं उन खां पोइ ही कैलकुलेट कंदा हुजनि त पाणीअ जी अवेलेबिलिटी केतिरी थींदी, दरियाउनि में पाणी जो फ्लो कीअं थींदो, कहिड़े सीज़न में थींदो। ऐं इवेंचुअली हू जेको उनजो नतीजो अख़ज़ कनि त जेको आहे 30% शार्टेज थींदी। पर अक्सर असां ॾिठो आहे, तव्हांजी बि ऑब्ज़र्वेशन आहे त ही चवंदा आहिनि 30% वाटर शार्टेज आहे, पर आख़िर में वरी इहो थींदो आहे त पाणी जेको आहे सो तमामु घणो अची वेंदो आहे। सो फ़िलहाल इन्हनि पंहिंजी डॉक्टर साहब, तव्हांखां आख़िरी सवाल मुंहिंजो बलूचिस्तान वारे पासे जो आहे। तव्हांखे यादि हूंदो त पोएं साल बि बलूचिस्तान मां अॻकथी जो मसइलो काफ़ी रहियो हो ऐं असां ख़बर न पई पए त केतिरो पाणी हितां अचे पियो। तव्हां जेका मॉडलिंग कई आहे GIS बेस ते, त पहिरीं त ॿुधाइजो असां वटि केतिरो पाणी इन्हनि बलूचिस्तान जे हिल टॉरेंट्स मां आयो हो ऐं असांजा सॼा ज़िला जेके वेस्टर्न आहिनि सॼा ॿुॾी विया हुआ। त इहो हिकिड़ो ॿी ॻाल्हि त केतिरो पाणी हो। ऐं ॿियो सवाल सां गॾाए त हाणे इनखे ईंदड़ साल में जेकॾहिं साॻी सूरत हाल कीअं बची सघिजे थो इन सूरत हाल मां? हाणे साईं ईअं आहे त बलूचिस्तान जो जेको पाणी आहे, मूं जेका ॾिठो आहे त 3 हंधनि तां सिंध जे हदुनि में दाख़िल थिए थो। उन में पहिरियों आहे ही चुखी वारो इलाइक़ो जेको कंबच शदाद कोट आहे उतां गाज खां, ऐं हेठि हब डेम वारो इलाइक़ो, हब वारो पासे जो जेको कैचमेंट एरिया आहे न, उहो बि बलूचिस्तान में आहे।
मूं जेका अॻे दफ़े कैलकुलेशन कई हुई उहा कई हुई सिर्फ़ु चुखी कनि त चुखी वटां पाणी, छाकाणि चुखी वारे पाणी अची पंहिंजे केन शाह खे बि ॿोड़ियो हो, मेहर खे बि ॿोड़ियो हो, ऐं मंछर वारे इलाइक़े सॼो इहो इलाइक़ो जेका ॿोॾ आई उहो सिर्फ़ु चुखीअ खां आयो, यानी सिबी खां वठी, ऐं इन जो पाणी जेको आहे तक़रीबन कोटा खां वेझो इलाइक़े खां पाणी सॼो ड्रेन करे अचे थो सिंध जी तरफ़। ऐं ओवरऑल जेको बलूचिस्तान आहे उन जो ईअं सम्झो त 25% जेको एरिया आहे उहो ड्रेन कंदो आहे सिंध जी तरफ़। पाण वटि अहिड़ो को मैकेनिज़म आहे कोन जो उहो मालूम कयूं त केतिरो पाणी सिंध में अचे थो इन्हनि जॻहनि ते। न ई असां वटि को गेज सिस्टम इंस्टॉल आहे, न ॿियो कुझु आहे। मूं पंहिंजी कैलकुलेशन कयूं त जेकॾहिं हेतिरी बरसाति बलूचिस्तान में पई आहे, हेतिरो जेकॾहिं सीप करे वियो वाटर, हेतिरो हुनजो कोफिशिएंट आहे, त केतिरो पाणी आयो हूंदो न चुखी वटां। तो चुखी वटां मूं कैलकुलेशन कई, शायदि मूंखे हाणे यादि नथो पए, मुंहिंजे ख्याल में 8 मिलियन एकड़ फीट जे क़रीब हो एतिरो पाणी जेको उन वक़्त में फिलो करे आयो हो। ऐं इन लाइ पाण खे सिस्टम लॻाइणा पवंदा इन्हनि जॻहनि ते त बलूचिस्तान जो पाणी केतिरो सिंध जी तरफ़ ड्रेन करे अचे थो, त असां उन हिसाब सां पंहिंजो जेको मैकेनिज़म तयारु कयूं, पंहिंजो जेको इंफ्रास्ट्रक्चर तयारु कयूं, त जीअं इहो पाणी ज़हमत न थिए असां लाइ इहा हिकिड़ी क़िस्म जी रहमत साबित थिए, ऐं असां इनखे मुख़्तलिफ़ हंधनि ते स्टोर करे सघूं, या पाण इनखे ग्राउंड वाटर खे रिचार्ज में इस्तेमालु करे सघूं। इहो पाणी हूअं असां इनखे अवॉइड कोन था करे सघूं, इनखे रोके कोन सघंदासीं, छाकाणि सिंध हिकिड़ी नेचुरल डिप्रेशन आहे। पाणी खे इवेंचुअली हिन तरफ़ ई अचिणो आहे बलूचिस्तान वारे पाणी खे, त असां पाण खे इन जो मैकेनिज़म डेवलप करे इन पाणीअ खे ज़हमत मां रहमत में बणाइणो पवंदो। जी डॉक्टर साहब, तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां असांखे इनपुट ॾिनो आहे हिन हवाले सां। नाज़रीन, डॉक्टर अल्ताफ़ सियाल साहब असां सां गॾु मौजूदु हुआ। उन्हनि असांखे ॿुधायो त असांजा जेके सिस्टम आहिनि वाटर अवेलेबिलिटी जा, उहे अञा एतिरा न आहिनि जेको 3 महीना अॻु में 6 महीना अॻु में वाटर अवेलेबिलिटी जो ॿुधाए सघनि त केतिरो पाणी अचे पियो, बारिश कहिड़ी पवंदी। पर बहरहाल इहो हफ़्तो पहिरीं ख़बर पए थी। बाक़ी डॉक्टर साहब जो इहो बि ख़्यालु आहे त इहो जेको इर्सा जो सिस्टम आहे, जेको 6 महीना पहिरीं 6 महीननि जे अॻु कथी करणु, 3 महीननि जे अॻु कथी करणु, इहो को एक्यूरेसी हिन में न आहे, ऐं हिन जे लाइ अञा कमु करिणो पवंदो। त इन करे इहो फ़िलहालु ॿुधाए त छॾींदा आहिनि त 3% खोट आहे, पर थींदो इहो आहे घणे भाङे थींदो आहे त पाणी वधीक अची वेंदो आहे ऐं पोइ वरी ॾुखियाईनि खे मुंहुं ॾियणो पवंदो आहे। नाज़रीन, असां कोशिशि कईसीं त इहा पाणी अवेलेबिलिटी ऐं हिन साल जेका ड्राउट जी जो सिस्टम थिए पियो, या पाणी जी जेका दस्तियाबी आहे, टेम्परेचर्स आहिनि, उन्हनि ते असां ॻाल्हि ॿोल तव्हांखे इंफॉर्मेशन पहुचाइण जी कोशिशि कईसीं। मोहसिन बबर खे जेको प्रोग्राम इजाज़त ॾींदा, सदाईं गॾु।